आदिवासी नया साल, और इसी में हम लोग का सरहुल त्यौहार होता है। और इसमें हम लोग का जो गीत होता है, प्राकृतिक गीत होता है मौसम के हिसाब से, ये गीत हम लोग का चैत पूर्णिमा में गाया जाता है। जानम जानम नेके जानम कुकोय जानम आयो नाम्बा गे चिओय हो, कुकोय जानम आयो नाम्बा गे चिओर। जानम जानम नेके जानम कुकोय जानम आयो नाम्बा गे चिओय हो, कुकोय जानम आयो नाम्बा गे चिओर। ए कुकोय जानम बड़े खिलपैत आयो, कुकोय जानम आयो नाम्बा गे चिओय हो, कुकोय जानम आयो नाम्बा गे चिओ। कुकोय जानम बड़े खिलपैत आयो, कुकोय जानम आयो नाम्बा गे चिओय हो, कुकोय जानम आयो नाम्बा गे चिओर। हारे जोड़ी हारे पाती के जन भूसुपट गही जोड़ी छूटे राला आगी हो, भूसुपट गही जोड़ी छूटे राला आगी। हारे जोड़ी हारे पाती के जन भूसुपट गही जोड़ी छूटे राला आगी हो, भूसुपट गही जोड़ी छूटे राला आगी। ई जानम जानम नेके जानम कुकोय जानम आयो नाम्बा गे चिओय हो, कुकोय जानम आयो नाम्बा गे चिओ। ई जानम जानम नेके जानम कुकोय जानम आयो नाम्बा गे चिओय हो, कुकोय जानम आयो नाम्बा गे चिओर। ये है हमारा सरहुल गीत। चैत महीना, चैत पूर्णिमा से शुरू हो जाता है हम लोग का आदिवासी नया साल, और इसी में हम लोग का सरहुल त्यौहार होता है। और इसमें हम लोग का जो गीत होता है, प्राकृतिक गीत होता है मौसम के हिसाब से, ये गीत हम लोग का चैत पूर्णिमा में गाया जाता है। फगुआ के बाद चैत होगा और उसी में चारों तरफ हरियाली, नए पत्ते, साल का नए पत्ते और खुशबू से भरा हुआ ये सुंदर जंगल, वनस्पति और सरहुल, जो कि हम लोग का सखुआ का पेड़, सखुआ का फूल, हम लोग का धरती को, पूरा दुनिया को सजाता है, नया साड़ी पहनाता है, उसी समय ये हमारा प्राकृतिक जो समय का हिसाब से गीत होता है, वही गीत हम लोग का ये सरहुल का त्यौहार में होता है। ये तो मैं एक गाया, इसी तरह अनेक गीत, अनेक धुन में और अनेक ताल में ये मांदर के साथ होता है। और इसको हम लोग को, नया पीढ़ी को ये गीत सबको समझना चाहिए, धुन को समझना चाहिए। ऋतु का हिसाब से, समय का हिसाब से जो धुन हम लोग का आदिवासी का है, उराँव लोग का खास करके, इसको ध्यान से सुनना है और समझना है और इसको सीखना है और बचाना है। जय धर्मे।